नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त आप सभी के स्वागत हे मोर एक नया ब्लॉग में। त संगवारी हो, आज हे होली, त आज होली खेले रहेन, तेन वीडियो ल मैं डाल चुके हौं। कोन कोन आप मन देख चुके हो, ते कमेंट में बताहा कइसे लगिस तेला। आरू के अभी ले कलर ह नहीं निकले हे, हमर निकल चुके हे। निकले नहीं हे। हाथ के थोड़ा बहुत बचे हे, अउ मोर थोड़ा ए साइड हेवय। मुंह में पूरा। मुंह में थोड़ा थोड़ा हे, पूरा नहीं। मोर? हाँ, तो संगवारी हो, रोटी बनात हे, बुरा ना मानो, होली है। हाँ, तो आटा के होली खेलबे। तो का होथे? ये देखा, रोटी बनाए के तैयारी करत भाभी ह, सलोनी बनाही। भैया, तोर पैंट में पोछत हे गा। खाए ला है सबको। छत्तीसगढ़ी में सलोनी, वैसे नमक पारी कहिथे ओला। नमक पारी? ये का बात? नमक पारी। काजू सलोनी। काजू सलोनी बनाहूँ मैं अपन तरीका से। त ये दे भाभी ह आटा लगात हे, मतलब सानत हे मैदा ला। ये दे हर एक खेलत बस हेवय। ये खैया नहीं लेना है क्या? ये दे, कैसे खेले होली रे? भारी होली। कैसे लागी? मजा के नहीं मजा? मजा आई। पूरा कपड़ा पूरा चीर चार दिस। कोन ह? ये दो। कोन नहीं चीरे? ले तहू होली के दो शब्द बोल दे। दो शब्द। दो शब्द। खेले में बहुत मजा आइसे। अउ दो शब्द के राखी। मैं, हाँ, मैं जेती रहिथौं, ओती मजा रहिथे। दो शब्द बस कह दे। अउ तोला कैसे लगिस दाई? आन बताबे। दे मैं आ, मोर अपन दादी ल बुला। खुर्सी दबा, दाई कोरा। सब झन सुबह सुबह बनाथे रोटी ला, अइसने रोटी ला होली के, त हमन उल्टा चलत हन, शाम कन बनाथन। त ये दे देखा, मिलो मोर दादी से। तोला कैसे लगिस दाई होली के दिन? जय संगवारी हो, जय जोहार ले लेवा। होली कैसना लगिस हे? हमला तो अच्छा लगिस भाई, अउ तू अपन ला बतावा कैसना लगिस हे तेला। कैसे कैसे मनाए ह तेला? कैसे कैसे मनाए ह तेला? बतावा भाई। अब मोर दादी ह आप मन से जनउला पूछहूँ बोलत रहिस हे, है ना दाई? हाँ, 2 दिन के गए के बाद। 2 दिन के गए के बाद पूछी, अभी नहीं पूछे, है ना दाई? तो लाए नहीं ना। त ये दे हमन ह रोटी बनात हे, तैयारी में लगे हे, सब मिल के बनाबो। अउ आरू के मस्ती तो एनी टाइम चलत रहिथे। ले देख, आजे चोखा बाल लगवाए हरे, अउ देख पूरा ओदे सियानिन कर दिस मोर लइका ला, डोकरी दाई बना दिस। अब लड़ाई मात गे, ये देख, ये दे, ये दे। भैया है ना, तो चलो संगवारी हो, लइका मन के मस्ती मजाक चलत रही, तो बने रही आप मन ब्लॉग में। तो संगवारी हो, एला बेल के मैं काट चुके हूँ, देखा चारे में, अब ये ढक्कन हे, एही में बनाबो, देखा शेप दिखा, है ना? काजू शेप। ला एक ठो थाली ला ना, प्लेट व्लेट, तभे से निकलत जाही। ओ देख, थाली ला। इसको तला के सीधा। तो अब इसको तलेंगे। ये हमारा यूनिक सा वर्ल्ड बेस्ट, क्या बोलते हैं इसको? सलोनी नमक पारे तैयार। जाओ, पहले लाबे मोनिया एक ठो थाली। ऊपर ले बनाना। सब ह नीचे में, ऊपर ले आबे, जा, ओही में टंगा है, गैस तीर देखबे हैं। ये देखो, बेस्ट है ना? बेस्ट नहीं, सबसे बेस्ट। है ना? बेस्ट नहीं। ये दे काट चुके हैं, आप मन ला दिखात हूँ नजदीक से, है ना? ये देखो, काजू टाइप दिखत हे ना। अभी एला सेकबो, ये दे तलबो तेल में। आ देखा, अभी इतना ही हो हे, सब ह बचे हे अभी, ये दे। अगर छुए तो डूबत हवय। मत ना, या मत। तो चलो, सब ला काट के मिलथन आप। करंट भैया बना। बनाए ला स्टार्ट कर चुके हन। देखो संगवारी हो, इंडक्शन में बनात हूँ। चूल्हा में बनाबो करत रहेन त लकड़ी नहीं है, वो अभी पानी गिरिस त छेना वो भीग गे। दिखात हूँ आप। ये देखो, देखो कितना बेस्ट बने हे सलोनी, गरम हे दादा। ये देखो, अच्छा है ना? अरे हो, बहुत टाइम हो गए बनात बनात, कनिहा कुबर पिराए लागिस दादा। अब ये दे ठेठरी ला सेकत हूँ, देखो ऐसे बनात रहेन गोल गोल, लेकिन ना बहुत टाइम होत रहिस हे, तो वाला में बनाए हन। का कहते हो? कामा बनाए हन? दो सांचा मुरखू मुरखू बनाए के। और भाभी बिचारी लगे हे काम में, तब ठेठरी सेकत हे संगवारी हो मैं। ये देखा, अउ ह सेका गए हे। ये देखो, यम्मी यम्मी, सुपर टेस्टी। काय चौसेला? चौसेला पूड़ी ये दे बनात हन। एह लास्ट हे। एकर बाद अउ कुछ भाभी? मिर्चा भुजिया। दादा रे, लेवा जल्दी साय से, फिर घर कोती रेंगना है हमको, घर कोती रेंगना है। बैक कैमरा से दिखा। ये देखो, भजिया के पारी, मिर्चा भजिया। देखा ना उठा के। ए, ते सुखड़ा मत देखा, ये मोटा ल देखा। ए, त मोटू पतलू हे ना बुआ? हाँ, मोटू पतलू। तब ओखर बारी लास्ट हो जही, तहाँ बनाबो, तहाँ टुप से घर जाएंगे, है ना? टुप से। टुप से पूरा फैले हे घर दुरा हा। का करबो, ये दे रोटी मन बन गई। पूरा रेड। देखो, मैं मस्ती कर रही हूँ। मस्ती कर रही है, लास्ट दिखाएंगे बाद में। तो संगवारी हो, देख सकत हो, मैं आ चुके हूँ अपन घर। अम्मा मन घर ले टीवी चालू कर दिस हे। त आज के ब्लॉग यहीं तक संगवारी हो। Good night, take care, bye, जय जोहार, जय छत्तीसगढ़।